31 तारीख के जेन रायपुर राजधानी ल बंद करके आह्वान हेवय, ओकर पीछू के मकसद अउ कारण एके ठा हवय कि ये केवल एक ठे छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ल तोड़े के बस मामला नहीं है। अउ वो मूर्ति ल जतका अपमानजनक ढंग से तोड़े गिस हवय, वो एक विषय हवय। दूसर विषय प्रमुख रूप से ये हवय कि वो मूर्ति तोड़े कब गिस। प्रशासन अब तक नहीं बताए गे कि घटना कोन दिन के, कोन दिनांक के, कतका बेरा के हवय। एक झन आदमी ल ला के बतावत हवय कि ये आदमी मानसिक रूप से विक्षिप्त हे अउ इही ये काम ल करे हे। कब करे हवय? ओ मेर आसपास के आदमी मन सो जाए से जेन प्रत्यक्षदर्शी हवय, तेखर मन से जानकारी मिलत हवय कि ये घटना 23 तारीख के दोपहर के दिनमान 2 बजे के लगभग आसपास आय। अउ जेन प्रत्यक्षदर्शी ओ मेर आसपास के दुकानदार भाई मन हवय, तेन मन वो घटना ल करइया मन ल रोकिन हवय, छेकिन हवय। ओकर बाद विवाद होइस हवय अउ विवाद के बाद ओ मन ह पुलिस ल फोन करिन हे। पुलिस ल 112 नंबर म कॉल करे के बाद पुलिस के पेट्रोलिंग गाड़ी आइस हवय। पुलिस के जवान मन ह ओ मन ल रोकिन छेकिन हे, ओ मन ल मौका ले भगा दिन अउ ओकर बाद वापिस चले गे पुलिस वाले मन ह। पुलिस के जाए के बाद फेर ओ मन आके महतारी के मूर्ति ल ये प्रकार से क्षत विक्षत करे हवय, ओकर धड़ ल अलग करे, ओकर हाथ ल तोड़ गोड़ रे, अउ करे के बाद कचरा असन ओला रोड के ऊपर फेंक दे गे रिहिस। 23 तारीख के पूरा दिन भर, रात भर, 24 तारीख के दिन भर, रात भर, 25 तारीख के दिन भर, रात भर महतारी के मोर मूर्ति ह रायपुर के राजधानी म सड़क किनारे परे रिहिस हे, ओकर सुध लेवइया कोनो नइ रिहिस हे। नगर निगम गायब, पुलिस प्रशासन गायब, स्थानीय शासन प्रशासन गायब, छत्तीसगढ़ सरकार गायब, नगर निगम के पार्षद गायब। तो छत्तीसगढ़ के महतारी ल ये अपमानजनक ढंग से फेंके के बाद जब ओखर मीडिया म खबर आइस अउ हमर महतारी बहिनी मन, हमर संगठन के सेनानी भाई मन जाके देखिन हे, अउ वो मन जब ये संदेश ल बगराइन हे, त हमन दूर दराज छत्तीसगढ़ के आदमी मन देखेन, हमर आत्मा रो डरिस, कलप गे, आंसू निकल गे। ओखर मौका म आप ला जानकारी होए के बाद 23 तारीख के काबर नहीं रोके हो? अउ 26 तारीख के क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी के विरोध प्रदर्शन के बाद रातों रात मूर्ति की स्थापना हो गए, डेंटिंग हो गए, पेंटिंग हो गए। ये काम ला तो 23 तारीख के भी करे जा सकत रहिस ना, काबर नहीं? ये तो हमर विरोध हे भाई। ये हमर विरोध के कारण हे कि 3 दिन ले, 3 रात ले मोर महतारी सड़क म पड़े रहिस हे भाई। एला करके शासन प्रशासन करना, बताना का चाहत हे? छत्तीसगढ़िया मन ला ओखर औकात दिखाना चाहत हे भाई कि तुम कोन दर्जा के आदमी हो, अउ जेला तुम महतारी मानत हो, जेकर पूजा करत हो, तेन ला घला जेकर साथ अइसने स्थिति होही, तब छत्तीसगढ़िया आम मोर बहिनी भाई मन के का स्थिति, का गत रही, तेला सोचे अउ विचारे के गुने के बात हे भाई। एकरे विरोध अउ इही शासन अउ प्रशासन के उपेक्षा के विरोध म ही तो हम 31 तारीख के बंद के आह्वान करेन कि सरकार चेतव, ये उपेक्षा ला बर्दाश्त के बाहिर हो गए हे भाई। अब आगामी जतका जगह छत्तीसगढ़ महतारी के अउ हमर महापुरुष मन के मूर्ति के स्थापना होय, ओकर सुरक्षा के, ओकर मान के, सम्मान के, मर्यादा के सरेखा करे जाए अउ सुरक्षा के उपाय करे जाए, ताकि फिर से छत्तीसगढ़ ला अइसना दिन देखे के जरूरत ना आए पड़े। तेखर सेती ये बंद के आह्वान करे हन। एकर माध्यम से संदेश शासन अउ प्रशासन तक जाए, जागे अउ मोर छत्तीसगढ़िया बहिनी मन के मन के आत्मा के जेन रोष हवय, तेन ह प्रकट हो सके, बाहिर गुब्बार ह निकल सके, तेखर बर ये विरोध प्रदर्शन बंद के आह्वान करे हन। आपके आह्वान के बाद भी अगर दुकान मन बंद नहीं होही, तब का रही आपके निर्णय? ये पूर्णतः शांतिपूर्ण आंदोलन हवय। येला हम पूरा जतका हम तो मानत हन सबे छत्तीसगढ़िया हव, अउ जेन छत्तीसगढ़िया ये महतारी ला अपन मानत हेवय, ओला पीरा हवय, तो वो ये दुख म शामिल होही। हम कोई जोर जबरदस्ती नहीं करन, हम केवल सड़क म उतर के हाथ जोड़ के एक मार्च के रूप म, रैली के रूप म निकालबो, अउ सबे छत्तीसगढ़िया मन ला आह्वान करबो कि एक दिन गरीब भाई मन ला घलक कहत हंव, जरूर बंद से ओमन ला आर्थिक रूप से नुकसान होही, लेकिन मान अउ सम्मान ले बढ़ के दुनिया म कोनो चीज नहीं होय। एक दिन, एक बेरा यदि लांघन रहि जबो, तो ओकर से कोई बहुत फर्क पड़ने वाली हे, लेकिन मान अउ सम्मान नहीं रही, तो ऐसे जीवन जीना व्यर्थ हेवय। आवव सबे छत्तीसगढ़िया भाई, व्यापारी बंधु, राजनीतिक दल, श्रमिक भाई मन, मजदूर भाई मन, ठेला पेलैया मन, दुकान चलैया मन, चाय बेचैया मन, पान ठेला चलैया मन, आप सबसे विनती हेवय, ये विरोध के मुहिम म आप सब अपन रोष ला, अपन दुख ला प्रकट करे बर सहयोग देके या बंद ला सफल बनाओ।